अंग्रेज़ी किताबु इन जे करे इस्तेमालु कयो आहे त जीअं असांखे अंग्रेजी जे टर्मिनोलजीअ जी ख़बर पवंदी रहे मां तव्हांखे इहो रिकमेंड कंदुसि त हीअ एक्सरसाइज़ तव्हां पाण मुरादो कयो बग़ैर मुंहिंजी मदद जे ऐं जेकॾहिं तव्हां करे वञो त तमामु सुठी ॻाल्हि आहे पर जेकॾहिं तव्हां किथे मुंझी पओ त उन खां उन महिल ई सिर्फ़ु ई सबक ॾिसिजो ऐं सिर्फ़ु उन महिल ई हिननि हिंट्स खे इस्तेमालु कजो मां तव्हांखे हिन सुवाल जे या सबक में सिर्फ हिंट्स ऐसे जिते अटको उत सवाल के हल कर मदद मिली सके अच्छो तो पेज के वो एक्सरसाइज के क्यों पे सवाल है वाट इज बींट बाय लिटरल्स लिटरल्स खबर है टर्मित लिटरल लेटर मिलत ए लेटर असला ले इस्तेमाल क्यों अल्जेब्रिक एक्सप्रेशन में रिप्रेजेंटेंट कह रिप्रेजेंट कह वेरिएबल्स के केो सवाल है डिफाइन अ कॉन्स्टेंट कॉन्स्टेंट मतलब मुस्तकिल फिक्स्ड यानी टर्म विद फिक्स्ड वैल्यू उन्हें अस कॉन्सटेंट वॉट इज़ बायनोमियल ॿार अहिड़ा लफ़्ज़ असां इस्तेमालु कंदा रहिया आहियूं इहे बाए ऐं वग़ैरह इनखे असां प्रीफिक्स चवंदा आहियूं जेके असां अक्सर इस्तेमालु कंदा आहियूं वन हूंदो आहे मोनो टू हूंदो आहे बाए थ्री हूंदो आहे ट्राए फोर हूंदो आहे टेट्रा टेट्राफेक ॿुधो आहे न तव्हां फाइव हूंदो आहे पेंटा एटागोन जो so, थो सिक्स होंगा सेवन हेप्टा एट हों ऑक्टा सो हर फिलहाल मैं तक बुाया तो इनके अस न्यूमेरिकल प्रिफिक्सिस चा साइंस में मैथ्स में इस्तेमाल का सो बतु असो वॉट इज़ एन अल्जेब्रिक आइडेंटिटी असांखे ख़बर आहे त आइडेंटिटी आइडेंटिटी कार्ड वारी न हूंदी आहे या असांजे हिक जे लाइ ई हूंदी आहे यानी उहे एक्सप्रेशन्स जेके ट्रू हूंदा आहिनि फॉर ऑल वैल्यूज़ डिफाइन द टर्म फैक्टराइज़ेशन ऑफ एन अल्जेब्रिक एक्सप्रेशन असांखे ख़बर आहे त फैक्टराइज़ेशन प्लस माइनस खे ज़रब जी सूरत में यानी टर्म्स खे ॿिनि फैक्टर्स जी सूरत में लिखणु हूंदो आहे असांखे जेको आहे उहो लटियल हुअणु खपनि उनजे करे हिनखे बग़ैर सोचे सम्झे लिखणु खपे थींदो ए स्क्वायर माइनस टू ए बी प्लस बी स्क्वायर प्लस्रेगेट प्लस ए बी ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर है दो असो सम एंड डिफरेंस जो प्रोडक्ट ए प्लस बी ए माइनस बी अ सिंबल रिप्रेजेंटेड बाय लिटरल कैन टेक वेरियस न्यूमेरिकल वैल्यूज कॉल्ड अ अस मथे मथे पे सवाल में आयो तो यो असो वेरिएबल है वेरिएबल अ पॉलिनोमियल हैविंग ओनली वन टर्म इज कॉल्ड अस डो तो वह मोनो होंद एक

एक्सपेंड कंदुसि त टू एक्स स्क्वायर प्लस टू वाए स्क्वायर प्लस टू जेड स्क्वायर बी जी वैल्यू जेका ॾिनल आहे उहा मूं ते लिखी छॾी आहे सी जी वैल्यू बि जेका आहे उहा मूं लिखी छॾी आहे जेका ॾिनल आहे हाणे मूंखे ॻोल्हणो आहे त बी प्लस सी माइनस ए केतिरो थींदो उनजे करे जेकॾहिं मां हिन एक्सप्रेशन में बी जी जाइ ते हीअ लिखी छॾियां सी जी जाते हीउ लिखी छॾियां ऐं ए जी जाते लिखी मां ही हिते ऐं बी जेको आहे मूं वटि ही लिखंदुसि हिते ऐं जेको सी आहे उहो आहे ही उहो लिखंदुसि हिते जेकॾहिं मां इहो लिखी छॾियां त छा थींदो उन सूरत में अचो त असां हिनखे अॻियां साल्व कयूं so जॾहिं मां इहे लिखंदुसि बी सी ऐं ए जूं इहे वैल्यूज़ जेके मथे मार्क कयूं आहिनि त बी सी ऐं ए जूं वैल्यूस त बी जे जिते थी वेंदो बी जी वैल्यू जेका मां मार्क कई आहे ऐं सी जी वैल्यू थी वई उन खां पोइ ही ए जी वैल्यू थी वई साइन ॾिठो त माइनस आहे उन खां पोइ मां हीउ ब्रेकेट खोलींदुसि साइंस खे ख़ासि नज़र में रखंदुसि ब्रेकेट खोलींदुसि त मूंखे जेको आहे मिलंदो एक्स हीअ एक्सप्रेशन हिन में हाणे मूंखे कंबाइन करिणो आहे जे करे मां लाइक टर्म्स जेका आहिनि उन्हनि खे गॾु कंदुसि

मोनोमियल पाए बायनोमियल आहे ऐं बायनोमियल ऐं ट्राइनोमियल पाण में ज़र्ब करणा पवनि था सो इन में असां जेको आहे सादा तरीक़ा ज़रब जा इस्तेमालु कंदासीं पर कुझु कुझु जाइयुनि ते असां जेके फॉर्मुला आहिनि जिन खे असां आइडैंटिटीज़ चवंदा आहियूं उहे बि इस्तेमालु करे सघूं था अचो त असां उन्हनि आइडेंटिटीज़ खे हिकिड़ो दफ़ो यादि करे वठूं ऐं साम्हूं साम्हूं लिखां थो तव्हांखे उहे आइडेंटिटीज़ आहिनि पहिरीं आहे एक्स प्लस ए एक्स प्लस बी वारी ॿी आहे ए प्लस माइनस बी होल स्क्वायर वारी ऐं टीं आहे प्रोडक्ट ऑफ सम इनडिफरेंस इहे टे आइडैंटिटीज़ असां इस्तेमालु करे सघूं था सो असां जेकॾहिं हिन में ॾिसूं त असां पहिरें में असां आइडैंटिटी इस्तेमालु करे सघूं था टियों नंबर ऐं उन सां जेको आहे उहो असां उनखे सॉल्व करे सघूं था हीअ असांजो थींदो ए ऐं हीअ असांजो थींदो बी हिन में असांखे सिम्पली हिनखे हिन सां बि ज़रबो इन सां बि हिन में असांखे मोनोमियल आहे ॿाहिरि हितां ज़रब थींदो हितां ज़रब थींदो हीअ बि हितां ज़रब थींदो हितां ज़रब थींदो उनखां पोइ हिते असां वटि मोनोमियल आहे हीअ ॿिन्ही सां हिन सां ॿिनि सां बि ज़रब थींदो हिनखे बि असां जेको आहे टियों नंबर आइडेंटिटी जे हिसाब सां ज़र्ब करे सघूं था हिन में असांजो हीउ ए थी वेंदो ऐं हीअ असांजो बी थी वेंदो हिन में ए स्क्वायर प्लस वन आहे अंदरि ट्राइनोमियल आहे सो बाएनोमल ऐं ट्रायनोमल जी ज़रब वारे तरीक़े सां यानी हीउ हिन सां मल्टीप्लाए थींदो हिन सां बि ऐं हिन सां बि अहिड़ी तरह हीअ हिन सां हिन सां ऐं हिन सां मल्टीप्लाए थींदो हिन खे बि असां मोनोमियल ऐं बाएनोमियल वारे तरीक़े सां कंदासीं हीअ बोनोमियल बाएनोमल आहे हीअ सिम्पल मोनोमियल बाएनोमल आहे छो त ॿाहिरि मत हिकु हिकु चई सघिजे थो आहे हीअ बि मोनोमियल ऐं मोनोमियल ऐं आहे असांखे ख़बर है त सिम्पलिफिकेशन जा ॿ स्टेजिस हूंदा आहिनि पहिरियों असांजो हूंदो आहे एक्सपेंड करण जो ऐं उनखां पोइ सेकेंड हूंदो आहे कंबाइन करण जो सो इहे ॿ स्टेज असांखे करणा पवंदा एक्सपैंड करे उन खां पोइ असांखे कंबाइन करणो पवंदो सुवाल नंबर छो आहे वेरीफाए दी फॉलोइंग वेरीफाए में असांखे ख़बर आहे त साबित करणो हूंदो आहे त खपु ऐं सपु बराबरि आहिनि पासो ऐं साॼो पासो बराबरि आहिनि याने एल एच एस इज़ इक्वल टू आर एच एस इहो असांखे साबितु करणो हूंदो आहे उन लाइ में हिन लेफ्ट हैंड साइड खे एक्सप्लेंड कंदासीं असां छा इस्तेमालु कंदासीं में ए प्लस बी ए माइनस बी नंबर आइडेंटिटी ए बी थी वेंदो हिते में असां जेको आहे नंबर टू इस्तेमालु कंदासीं हीअ असांजो ए थी वेंदो बी थी वेंदो हिन में असां जेको आहे नंबर टू इस्तेमालु कंदासीं एक्सप्लेंड करण लाइ हीअ ए आहे बी आहे ऐं हिन नंबर थ्री खे रिवर्स करे इस्तेमालु कंदासीं हिन में असांजो हीअ थींदो ए स्क्वायर ऐं हीअ बी स्क्वायर सो अहिड़ी तरह असां हिननि था त लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड बराबरि आहिनि ऐं असां इहे हल करे सघूं था सते नंबर में आहे रिज़ॉल्व इंटू फैक्टर्स हिन में असां कॉमन कढणा पवंदा असांखे सभु कॉमन कढण वारा सुवाल आहिनि हिन में टेन असांजो जेको आहे कॉमन आहे हिन में हिन में अल्फाबेट मां जेको आहे या लेटर्स मां या वेरिएबल्स मां ए स्क्वायर कामन आहे छो त ए जो नंढे में नंढो दर्जो जेको कामन निकिरी त हिन मां असांखे एच सी एफ निकिरंदी टेन ए स्क्वायर हीअ असां ॾिसूं था त हीअ सभई नवनि सां वणिजी सघंदा उनजे करे नव हुन मां निकिरंदो ऐं एक्स वाय ऐं ज़ेड जो सिर्फ़ु हिकु हिकु सघ छो त नंढे में नंढी सघ जेका ॿाहिरि निकिरे थी उहा हिते हिकु हिकु आहे ऐं हिते है, है। तेका। तेका, तेक हिकु आहे त हिन में थींदो नाइन असांजो निकिरंदो कोफिशंट्स मां कामन ऐं वेरिएबल्स मां असांजी हिकु हिकु सघु सिर्फ़ु कामन निकिरंदी हिन में बि असां ॾिसूं था हीअ सभु टिनि सां मञिजी सघनि था ऐं जेका सघ असांजी कामन निकिरी सघे थी उहा हिकु हिकु आहे हिन में असां वटि ही कामन आहे ॿिन्ही में फैक्टर्स में ॿिन्ही टर्म्स में ऐं हिन में टे टम्स आहिनि ऐं हर टम में ई कामन आहे सो अहिड़ी तरह सां हिन खे बि सुवाल खे हल करे सघूं था आख़िरी सुवालु आहे फैक्टराइज़ करण जो थारी अठो नंबर सुवालु फैक्टराइज़ करण लाइ असां ॾिसंदासीं त हिन खे असां हिननि मां कंहिं हिकिड़े आईडैंटिटी सां कंपेयर करे ऐं करे सघूं था हल हीअ असां ॾिसूं त असां वटि हीअ हिन टाइप जो आहे ए स्क्वायर प्लस माइनस टू ए बी प्लस बी स्क्वायर वारो हिन खे असां ॿी आइडैंटिटी सां करे सघूं था हीअ असांजो थींदो ए स्क्वायर ऐं असांजो तेरहनि जो स्क्वायर आहे सो हिन खे असां इन तरीक़े सां करे सघूं था हिन में असां ॾिसंदासीं त हीअ पूरो स्क्वायर आहे ऐं हीअ बि जेको आहे उहो पूरो स्क्वायर आहे थ्री एक्स स्क्वायर वाए स्क्वायर जेड जो हिन खे असां अचो त हलु कयूं था हिन खे हल करण लाइ असां ॾिसंदासीं सभिनी खां पहिरीं हिन मां कुझु कामन त कोन थो निकिरे सो सेवन ए बी स्क्वायर माइनस थ्री थ्री ए इन में असां ॾिसंदासीं त असां वटि सेवन ए कॉमन थो निकिरे बचंदो असां वटि बी स्क्वायर माइनस फोटी नाइन असांखे ख़बर आहे त फोटी नाइन सतनि जो स्क्वायर आहे सो अहिड़ी तरह असां हिन खे बि इस्तेमालु करे सघूं था टियों नंबर आइडैंटिटी असां उनखे असां कंदासीं त सेवन ए त असांजो जीअं जो तीअं आहे ऐं हिते हिकिड़े ब्रेकेट में मिलंदो बी ऐं प्लस सेवन ऐं ॿी ब्रेकेट में बी माइनस सेवन अहिड़ी तरह सां बि इहो सुवालु हल थी वेंदो अॻियां जेकॾहिं असां नंबर चोथें खे त चोथें में असां ॾिसंदा से आहियूं सेवनटी फाइव 3 थ्री मां टे काम निकिरी वेंदो त बाक़ी बचंदो असां टे असांजो काम निकितो त हिते बचंदो ट्वंटी फाइव जेको फाइव जो स्क्वायर आहे ऐं उनखां पोइ एक्स माइनस स्क्वायर <ण्याग> मां ब्रेकेट खे चेंज कयांसि छो त जेको आहे उहो ब्रेकेट अॻ में आहे हिन सवाल में बि ॾिसी सघूं था त हीउ पूरो स्क्वायर आहे सतनि जो हीउ असांजो चइनि जो स्क्वायर आहे सो हिन खे बि असां टे नंबर आइडेन्टिटी सां करे सघूं था हिन खे असां ॿिए नंबर आइडेंटिटी सां कंदासीं छो त हीउ जेको आहे उहो स्क्वायर आहे थ्री अपान फोर जो ऐं हीअ जेको आहे स्क्वायर आहे टू अपान थ्रीअ जो सो अहिड़ी तरह सां हिनखे बि करे सघूं था हिते बि असां जेकॾहिं ॾिसूं त हिन खे बि नंबर टू सां करे सघूं था ॿिए नंबर आइडैंटिटी सां ऐं सा, टे नंबर आइडैंटिटी जे ज़रिए कंदासीं सो अहिड़ी तरह असां हीअ सभु सुवाल आसानीअ सां हल था ॿार इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी, सबक जी पुॼाणी था कयूं नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा